देखिए हम मैनी अचानक इनका घूमे खातिर तो दादी के बड़ा समस्या रहा। दादी के घर बाटे देख झोपड़ी है बाटे एकदम दिखाओ झोपड़िया होता नहीं झोपड़ी बाटे आ दादी ए रोड से बहुत खुश बाड़ी कुछ कारो करते बैठ के ही जा आ देखी गाढ़ा बाटे जा बगल में ही देखी बरसात में बड़ा दिक्कत रहला दादी के बहुत ज्यादा। अच्छा ये बताइए रुबा की मने की अभी मने बहुत जगह ब्रह्मपुर में विकास के कार्य रुकल बाटे। पूरा जनता अभी खलबलाइल बनन के मने सब तो मने खोजबे करता काम की हमरो वार्ड में हो जाओ हमरो जगह हो जाओ। तो ई रुबा का कहल जाते अभी बहुत काम अभी रुकल बाटे ओकरा बारे में काम रुकल बता रहल बानी कि पैसा सरकार से सीमित आवेला जौन पैसा वाला 13 वार्ड में विकास करे के बा धीरे धीरे सब वार्ड में जहाँ भी अधूरा काम बा सब पूरा हो थोड़ा सा समय लागी। अच्छा ये बताई सर कि ब्रह्मपुर नगर पंचायत में लाइट की व्यवस्था कब तक होगी? लाइट माने ये लोग जनता पूछ रहा बाटे सबसे हमरो से कहला कि ये चीज पे काहे नहीं का वीडियो बनावत अभी ब्रह्मपुर नगर पंचायत में लाइट काहे नहीं खेला लाइट के बारे में लाइट स्ट्रीट लाइट हमनी के बोर्ड से पास हो गई बा 3 महीना के अंदर पूरे नगर पंचायत में लाइट से जगमगा जाए स्ट्रीट लाइट से। नमस्ते प्रणाम आदाब सत श्री अकाल गोड़ छुओ लागत नहीं आप सबके भोजपुरी ब्लॉक में स्वागत बा। तो रुआ सबके बता दी कि हम अभी आई में ब्रह्मपुर नगर पंचायत में जो नौ अचानक देखनिया तो बहुत कुछ लोग ग्रामीण लोग माने ब्रह्मपुर नगर पंचायत के जनता जुटल बनन आ ब्रह्मपुर नगर पंचायत के चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो और भी ये जुटल बा लोग देखनिया कि माने काफी मतलब कि घूमत लोग आखिर का घूमत ना रे भाई आ ई खास कर बताओ तनी हई जो नहीं जा कुछ माने पहले आई रहनिया तो एजा देखी हई रोड बनल ना रहल लेकिन अब एजा बड़ा समस्या रहा दलित बस्ती हटे नौ बाटे दलित बस्ती हटे आ दलित बस्ती में देखी कि पूरा वहां तकले पूरा घर घर के कोना कोना तकले ये रोड बन चुकल बाटे ब्रह्मपुर नगर पंचायत में। और वो सब देख सकत नहीं कैमरा चला रहल कम के रोड के देखावा रोड देखावा पूरा गली गली से बनल बाटे आवा है ना देखावा तो देखी हई कोना गली गली पूरा एकदम हई रोड हई बन चुकल बाटे बड़ा इजा समस्या रहला इजा ए बड़ा दिक्कत रहला इजा ना रोडवा बन ठीक हो गइल अब हैं माने रोडवा बन तब ठीक हो गइल हां तो हो ना गई नावे न होता कि रोड बन गइल अच्छा हो गई ओ चेयरमैन के हैं वे बनवली बनानु चेयरमैन राकेश महतो पिंटू सिंह। अच्छा पिंटू सिंह वार्ड पार्षद पिंटू सिंह दोनों जना मिल के बहुत दिक्कत रहला गढ़ा बा देखी देखा सकत नहीं गढ़ा देखो दिक्कत लेखा हैं दिक्कत लेखा भई रहे हां दिक्कत रहला बहुत हाथ ऊपर फट दी तो पसोज में जा टूटिए जाए लेकिन अब बन गुल ढलाई होगु तब ठीक बाटे। देखी यहाँ ई दादी बाड़ी आ दादी से पूछो नहीं यहाँ के बड़ा खुश बाड़ी रोड बन गुल तो खुश बाड़ी नहीं पूरा एकदम एगो बिगड़ता रही एगो बनता रही तो खुश नाम दी होके अब भेज जाए गाय के बोल देनी त कितना प्रेम मिले बोल देन प्रेम हो गेलू हां ना बोलती तो अपन मन में जेती तो हम बोलती ना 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 बोलती रउआ से। देखिए हम मैनी अचानक इनका घूमे खातिर तो दादी के बड़ा समस्या रहा। दादी के घर बाटे देख झोपड़ी है बाटे एकदम दिखाओ झोपड़िया होता नहीं झोपड़ी बाटे आ दादी ए रोड से बहुत खुश बाड़ी कुछ कारो करते बैठ के ही जा आ देखी गाढ़ा बाटे जा बगल में ही देखी बरसात में बड़ा दिक्कत रहला दादी के बहुत ज्यादा ब्रह्मपुर नगर पंचायत के इंटी बाटे देखी बहुत मने या समस्या के सामना करके पड़त रहला बरसात में खास करके पूरा झोपड़ा झोपड़ी बा देख ली रुआ सब खाली को हम अपना कैमरामैन से दिखा ली दिखाई देखी झोपड़ा झोपड़ी बाटे देखिए रोड है जोन की बन गुल एजा ब्रह्मपुर नगर पंचायत के चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी के द्वारा बनल बाटे वार्ड पार्षद यहाँ सुशील सिंह उनका वजह से ये रोड बनल बाटे बड़ा ही माने कि बढ़िया लगता सब जनता खुश बाटे एकरा के देखा लगे बाद में कहता लोग कि ना भाई बड़ा समस्या का सामना करे के पड़त रहला जब बरसात में। लेकिन आई हमारा वीडियो भोजपुरी ब्लॉक में रुआ सब बना रही जुड़ा रही एजा चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी भी यहाँ पर घूमतनी हम उनको से पूछम आखिर ई काम कैसन भइल बाटे का हो चाचा और रोड बन गुल कैसन लगता बढ़िया लगत नु माने बड़ा या दिक्कत रहे पहले ना। देखिए इजा बगल में इजा आंगनबाड़ी भी बाटे कर वीडियो कैमरामैन से कम के देखिए आंगनबाड़ी बाटे इजा बच्चन के बड़ा समस्या के सामना करे के पड़त रहला बरसात के समय में आ पूरा कीचड़ हो जात रहला इजा पूरा जनता लोग जुटल बन लगे ए लोग से हम पहले तो अब ई चेयरमैन प्रतिनिधि साहब से बोलम हां सर राउर ए अपना हमरा भोजपुरी ब्लॉक में स्वागत बाटे ई बताई रुआ कि पूरा जनता खुश बाटे है जोन रोड बन गुल दलित बस्ती में जोन रोड बनैले बनी रुआ ए रोड से बड़ा जनता खुश बाटे। अभी हम बयान लेनी है एगो बूढ़ी रहली या कहलिए कि बबुआ बड़ा दिक्कत होत रहला है जो मिट्टी वाला करके हम कैमरामैन से देखावा है
और जोन घर बनल बाटे ए घर के बगल में रउआ सबके देखइबे कोनी बड़ा दिक्कत रहला। माने का कहल चाहतनी काम तो गर्दा उड़ गइल बा ब्रह्मपुर नगर पंचायत में। ई जौन काम बा 11 नंबर वार्ड में हाँ। ई दलित बस्ती से जोड़ता, दलित बस्ती से सारा ई सब दलिते बस्ती है। अच्छा। आई हमेशा आंगनबाड़ी में बच्चा पढ़त रहा स, बरसात में हमेशा पानी कीचड़ से भरल रहत रहा, एकरा से निजात मिल गई। सब क्षेत्र के जनता, पूरा गांव के आधा गांव के जनता ई रास्ता पर जोड़त रहा। आई समूचा रास्ता बढ़िया हो गई, जनता एकरा से खुशहाल बढ़े। अच्छा ये बताइए रुबा की मने कि अभी मने बहुत जगह ब्रह्मपुर में भी विकास के कार्य रुकल बाटे, पूरा जनता भी खलबलाइल बनन के मने सब तो मने खोजबे करता काम की हमरो वार्ड में हो जाओ, हमरो जगह हो जाओ। तो ई रुबा का कहल चाहतनी अभी बहुत काम अभी रुकल बाटे, ओकरा बारे में काम रुकल बता रहल बानी कि पैसा सरकार से सीमित आवेला। जौन पैसा वाला 13 वार्ड में विकास करे के बा, धीरे धीरे सब वार्ड में जहां भी अधूरा काम बा सब पूरा हो, थोड़ा सा समय लागी। अच्छा ये बताई सर कि ब्रह्मपुर नगर पंचायत में लाइट की व्यवस्था कब तक होगी? लाइट माने ये लोग जनता पूछ रहल बाटे सबसे, हमरो से कहला कि ये चीज पे काहे नहीं का वीडियो बनावत, अभी ब्रह्मपुर नगर पंचायत में लाइट काहे नहीं खेला? लाइट के बारे में लाइट स्ट्रीट लाइट हमनी के बोर्ड से पास हो गई बा। 3 महीना के अंदर पूरे नगर पंचायत में लाइट से जगमगा जाए, स्ट्रीट लाइट से। मैंने 3 महीना हाँ 3 महीना के अंदर। चलिए सर से जानकारी लेनी है कि 3 महीना के अंदर पूरा ब्रह्मपुर नगर पंचायत पूरा मैंने लाइट से जगमगा जाई। आ रोड के बहुत बहुत राउर धन्यवाद हम देतनी कि ऐसे ही रुआ काम करत रही ब्रह्मपुर नगर पंचायत में कि हर जगह आ खास करके महादलित बस्ती में रुआ जो काम कर रहल बानी, बहुत ही सराहनीय काम कर रहल बानी। एकरा से पूरा हम भी गदगद बनी, पूरा जनता भी गदगद बा। आई रुआ सबसे बता दी कि हमरा पास में पूरा जनता लोग भी बाटे, ए वार्ड के वार्ड पार्षद भी बानी। सर राउर परिचय? हमार सुशील कुमार सिंह नाम पड़ी, 11 नंबर के वार्ड पार्षद बनी हम। रउआ का कहल चाहतनी माने पूरा जनता खुश बाटे जोन दलित बस्ती में रउआ रोड बनवा देनी? अरे खुश के बहुत खुश बटुए। हाँ। ये रोड ना पहले आवे जाए में देखिए आंगनबाड़ी बा, ये मंदिर बटुए, तरह तरह के किसान के आवागमन के रास्ता बा, हजारों हजार आवत जात रहन। लेकिन ये मंदिर पर आंगनबाड़ी में आवे के पढ़े वाला लइकन के, छोट छोट बच्चन के, हरिजन बस्ती के आवे वाला जे भी मने थी बटुए, जनता बुजुर्ग बटुए, बूढ़ बा जवान बा, सबके आवे के दिक्कत रहला। मंदिर पर जे पूजा करे आवत रहे वो धर्मशिला माई के मंदिर में ओकरा दिक्कत होत रहला। देखिए रोड बन गई, लेकिन एने से जाई चाहे होने से केनहू से आई रहे तो ई झलैया हो गइल बा। अब की हाली हमनी के चेयरमैन के चाहे हमनी के एथी के एथी बटुए कि देखिए धर्मशिला माई के मंदिर हटो, देख ली कितना ये दिखाई तनी वीडियो कैमरा से, देखिए कैमरामैन कितना एकरा बा। एकरा पहले भी बहुत तरह के लोग बनल चाहे ना काम करेलस। बाकी अब की हाली जब ई रोड बन गई तो अब की हाली हमनी के टारगेट बा कि ई मंदिर के भी मतलब चौतारा इसे बना दिहल जाई कि जे भी दर्शालु बा चाहे श्रद्धालु बटुए पूजा करे आवे ओकरा दिक्कत महसूस मत होके। कल भी लाग जाई, चापा कल भी आ रह गइल जब काम के बात कहतनी। ऐसन कोनो वार्ड नहीं के ब्रह्मपुर में जहां 4-5 गो के 3 गो काम नहीं के भइल। ऐसन जो 13 गो वार्ड बा, पूरा 13 वार्ड में काम भइल बा। हां ऐसन कोनो वार्ड नहीं है। माने एकर मतलब कि हर जगह पे विकास भइल, हर जगह विकास भइल बा। विकास अभी होखी बहुत अभी देखिन थोड़ा पैसा के थोड़ा दिक्कत हो गइल टुए ना आइल सरकार के से। भारत सरकार बिहार सरकार के ना रहल त आई तो देख फिर न सही गर्दा उड़त रही। चलिए बहुत बहुत धन्यवाद। जावे एगो बहुत मतलब कि समाज सेवी की हो बानी भैया, बड़ा चर्चा में यहाँ के भी रही। यहाँ से जानल चाहम कि अच्छे भैया ई रोड के बारे में रुआ 2 शब्द बोली, का कहल चाहत? अच्छा हो गइल, बहुत बढ़िया हो गइल बने के, लइकन के आवे जाए के बड़ा दिक्कत होत रहल। अच्छा आई बन गइल बरसात में हरदम आवे खातिर ठीक हो गइल। माई के मंदिर के अब बा जोन काम हो जी तो बहुत अच्छा रहला। हां हां मान के बन जी तो सबके आराम हो जी, पूजा पाठ जा होई तो बहुत बढ़िया होई। मान के सब खातिर जनता खातिर सब बहुत दूर दूर से आदमी आवेला नहीं जा कांटे, पूरा हर एक गांव का आदमी आवेला नहीं जा पूजा करे। बस ये बात बा हमनी की, ये बात रही कि बढ़िया हो गइल। ये बड़ा बढ़िया हो गइल रोड जोन बनल बटा बड़ा बढ़िया बहुत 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 रहबे ना कोइला पूरा एकदम लंबा से उजा से लेके हां उनी तक ले रोड बन गइल बाटे। अच्छा ये बताई रुआ की मने या ई ब्रह्मपुर नगर पंचायत में चेयरमैन सर कितना लोग खुश बाटे? रुआ कितना खुश बनी? हमनी के तो बहुत खुश बन जा, कामे से न मतलब बाटे। हाँ। हमनी के काम से मतलब बा, कोनो घर दुआर थोड़े बाटे, काम हो गइल सब के आवे जाए के जनता के बहुत बढ़िया। अच्छा अभी जो भी मने जीतल बाटे जे प्रतिनिधि उ सब जनता मने काम के धरातल पुत्र तल के नहीं उतर, कामे के ऊपर न आदमी चुनई है, कामे के ऊपर चुनई हन। काम करब त बढ़िया, काम ना करब त नहीं खो। नहीं खन, लेकिन काम हो रहल बिया। काम रुआ तो का कहल चाहत? हम तो अभी खुश बनी, बहुत बढ़िया खुश बनी रुआ? हां आवे जाए के सबके दिक्कत रहला।
सुंदर हो गेला सुंदर हो गइल माने आप चेयरमैन से बयान लेबे कनी यार वो सुनबे कनी यार कि 3 से 4 महीना के अंदर में लाइट से भी पूरा ब्रह्मपुर जगमगा जाई। एकदम जरूरी ये तो बात बहुत है। खुशी के विषय गांव बनल के बाटे। तरक्की होई, हमनी के गांव गांव के के नाम विकास होई। विकास होती है। हाँ, जरूरी रउवा बा। चाचा का कहल चाहत नहीं। हम कहल चाहतनी कि बहुत बढ़िया काम चलत रुए। आई रोड बनला से बहुत ज्यादा एने और हमनी के विकास भइल। विकास भइल। हाँ, बहुत सुंदर बड़ुए। ई एगो बड़ुए की है माई के मंदिर बन जाई त आई तनी बैठे उठे के साफ हो जैते ये चौतरा लेखा, हाँ। तो बहुत अच्छा एने करके हो जाई। हई आंगनबाड़ी के भी बच्चन के आवे के बहुत ज्यादा आराम हो गई आराम हो गइल। रोड बनला से। अच्छा चलिए जा सब ई भाई लोग जुटल बनल का बबुआ ई बताओ कि मने रोड बनल है कितना मने बढ़िया लागता है। बहुत बढ़िया लगा था। एजा बढ़िया लागत टे। हाँ। पहले जा आंगनबाड़ी में जब भी पढ़े आवत रहे गोरी पाकी कीचड़ में जब भी बरसात आवत रहे दिक्कत होत रहे ना। हाँ, बहुत दिक्कत हाँ, होता अब ठीक लगता है रोड बन गइल बा। अब बहुत ठीक लगता है मने बुरहानपुर में विकास हो रहल बानू। हाँ, आगे बहुत विकास हो रहा बा। होखी होके के चाही। ओके क्या चाही। देखिए जा बड़ा सब दादी उदी बाई लोग जा दादी से बात भइबे कइला और लोग बोला ये बताओ दादी कि मने रोडवा जोन बनल बाटे कैसन बा ठीक बा सब ठीक बा। ठीक बानू सब का इहे अबेहू से ठीक लगी। हैं? अबेहू से ठीक लगी। आय बोलवाओ तन कि सरकार के घर चल जा। मने ई सरकार जानो हाँ, कि ना भाई काम होती जा। बोला नहीं है ना। हाँ, हम तो हाँ, बोलबे कोई नहीं। देखो ई दादी की ये घर हटे हाँ। देखी इनकर बहुत ही दिक्कत बाटे बहुत माटी के घर की दिक्कत बनबे बाटे बाटे। लेकिन बड़ा ई काम से खुश बाड़ी बहुत काहे खुश नहीं बाड़ी की खुश रहे? इनका घर के आगे रोड बन गइल बाटे बड़ा खुश बाड़ी। लड़का आ, सियान, हाँ। ये अपन खेले तरसन कूदा तरसन अच्छा बा बर बरियात तिलक बर अब- ठेका बरछै त अच्छे नु। अच्छे अब एजा कोनो दिक्कत ना होखी। चलिए देखिए इहे रोड हटे जोन की ब्रह्मपुर नगर पंचायत के 11 नंबर वार्ड में महादलित बस्ती के सामने रहल अच्छा रहुआ का ई का करी ना रहुआ आंगनबाड़ी आई न जा जाई न जा आंगनबाड़ी में का रहुआ करी ना कुछ ना जी बाहरन बाहर सारन दान करना ई बताई कि जा आंगनबाड़ी बाटे एजा बड़ा रोड के दिक्कत रहला अब रोड बन बहुत अब अच्छा हो गइल जानी बड़ी दिक्कत रहे हमनी के ने। बच्चन के आवे जाए में आवे पढ़े में जाए में चाहे सियानो आदमी के आए में सोचे के पड़त रहे हां जानी। अच्छा आई राउर परिचय तनी अपन बताई त। हाँ, हम आंगनबाड़ी से भी क्या बोलत नहीं। अच्छा आंगनबाड़ी सेविका बनी रहुआ। हाँ, अच्छा ई बताई कि मैडम की जोन आंगनबाड़ी बाटे एजा रोड ना रहला पहिले एजा हाँ बरसात बहुत के दिक्कत रहला। बहुत दिक्कत रहला। बहुत आवे में दिक्कत रहला, बच्चों के दिक्कत रहला। हम्म, अब बहुत अच्छा हो गइल है वैसे। बहुत अच्छा है वो। हाँ, बरसात के दिन में और दिक्कत होत रहला, पानी लग जात रहला। लेकिन हमनी के एजा ब्रह्मपुर नगर पंचायत के चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी वार्ड पार्षद जोन की 11 नंबर के बानी पिंटू सिंह जी उनका माध्यम से जा ई रोड बन गइल बहुत बढ़िया मने काम होता है ब्रह्मपुर विकास की ओर बढ़त चल जाता है हाँ, बढ़त अनु पहले से ज्यादा विकास हो रहल है ब्रह्मपुर में। देखिए रउआ सबसे अपना कैमरामैन से कहन कि देखी बच्चा छोटे छोटे बड़ा सन आंगनबाड़ी हटे सब बच्चा इजा पढ़ेला सन यहाँ के भी खुश बानी पूरा जनता खुश बाटे। चली और वो सबसे कहम कि एक बार वीडियो के दबा कर वो सब शेयर करम जा देखी वो सबके बता देतनी कि रोड पूरा ही बहुत भयंकर तरह के रोड बनल बाटे और वो सब चेयरमैन के बयान लेनी यहाँ के कहबे कनिया कि आहिस्ता आहिस्ता हर जगह पे विकास हुई 13 वार्ड में कुछ ना कुछ काम भइल बाटे या काम होखी लाइट वाला बात रुआ सबसे बतैबे कनिया कि लगले लाइट भी लागे वाला बाटे पूरा नगर ब्रह्मपुर नगर पंचायत में। देखी यहाँ से वहां तक एकदम रोड एकदम जोन की जर्जर स्थिति रहला पहले बन चुकल बाटे। चली वीडियो के दबा के रुआ सब शेयर करम जा एक बार जरूर ब्रह्मपुर के जनता से निहोरा प्रार्थना बा एक बार कमेंट रुआ सब बताइम जा कि का हमनी के चेयरमैन प्रतिनिधि कैसन बानी धरातल के बानी कि नहीं और वो सब एक बार जरूर कमेंट में बताइम जा आ वीडियो के एक बार जरूर शेयर करम जा कि ब्रह्मपुर विकास की ओर बढ़ रहल बा कि नहीं बढ़त। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय संविधान, जय हो ब्रह्मपुर के जनता, जय हो ब्रह्मपुर के जनता।